बंजारा वीडियो देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चैनलेन सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेयर करो। नंद महाराज की जय। नंद महाराज की। हाँ? काय तो? हा, तमरो आता। हा, आमला तांडा, आमला तांडा तमरो, आमला तांडा वा। एकना बापूरो टाळीर माई गजर करो, आमला तांडा, टाळीर माई, टाळीर माई गजर करो, एकना बापूरो स्वागत हे ज्या टाळीती। बजाव सेन, टाळी बजाव सेन। कृपया हेट बेसाव सेन, शांत रीती हेट बेसो, कृपया 3 मिनिट हेट बेसो। सेवालाल महाराज की जय। कृपया सेन विनंती छ, हात जोडन, सेन डपडा बी बंद करो, सेन बेजा, आपण मनक्याच छा। जे बापू आहेत आपण बी मनक्याच छा, ऊ संत छ पण मनक्यारो संत छ, पण हेट बेसो सेन। काहीतरी वरो मन गमी चाय, वो हसाबेती हेट बेसो। बोलो। बोलो। सेन विनंती छ की सेन एक वेळा हात ऊपर करतानी सेवालाल महाराजेर गजर करेर छ। सेवा बापू सेनच दर्शन देसाई जायवाळो कोनी, बापू खूप वेळे ताई छ। तो सेन विनंती छ, मारी याडी बेनेन, भाईओन सेन विनंती छ की सेहेन एक वेळा सेवालाल महाराजेरो गजर करा। सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की जय। स्टेजे परती सेन विनंती छ की अब मान्यवर बी घणे आयवाळ छ। माजी खासदार सन्माननीय दानवे साहेब आरोच, खोतकर साहेब आरोच, तो जास्ती कमीत कमी लोक स्टेजे पर रो, कारण की बापू बी छ, तो कमीत कमी लोक, जास्तीत जास्त लोक हेट बेसेर कोशिश करो। आपण से मान्यवरच छा। हा। सेवेन एवढी आवाजे साम ध्यान दो। एक बापू स्टेजे पर हेर बादेम आपण घणच गरज छ काय आता स्टेजे पर चढेर? 2 मिनिटं बेसो वट सेन हेट, जेर जेर हिसाबेम रेरो। आपण ओले ओलेर मनक्या छा काई? बेस जारो हेट सेवेन। बेसो हेट बेसो। आता सेच मोठे छो तम। कोई नानक्या छेई, कोई मोटो छेई। हा, मान्यवरेन बला हा, ऊच आता स्टेजे बाहेर। चलो बेसो से हेट, से सारखे छो, नेता तम छो, हमेन मालम छ नी। हम बलाव छा तमनेन बरोबर। बेसो सेवेन, कोई बला मत मानो। बापू छ, बापून धकाबुकी वस्तर तम हाईगाई करो नी के तमार काई वागणोच काई? लोटलाट कर रेच बापून खुशाल। हानु कोनी? शिस्तेती रा, शिस्त कायम रखाडे रो कराई बी। चालो, एकड़ा सेवेन, एकड़ा सेवेन, करो ऊंच हात सेवेन। महिला मंडळ, बोलो सेवालाल महाराज की, जगदीशानंद बापू की जय। याडी जगदंबा देवी की जय। जय सेवालाल। शांत बेसो अब, एकदम शांत चित्तेती। आणि येर बादेर माई जो रमेवाळ टीम छ, वो अलाउन्सर वनून सुचाय आणि एकदम शांत चित्तेती वनुरो वरो खेळ बी आहे। ठीक छ? धन्यवाद। ये लो माईक। से जरा शांत बेसो। सेन जय सेवालाल। कालेन काही आता लिमिटेड लोक हेते। अब प्रत्येक तांडेर मान्यवर आणि प्रतिष्ठित मनक्या, नायक, नसाबी, कारभारी, हसाबी से आता आमेलेच डायसाणे। तो कमिटीर वरती ती हानू ठरोच की आपणे समाजेर जे नेतृत्व कररेच संजीव भाऊ राठोड, नाईक फॅमिली माईती अब नवीनच मंत्री हियोच इंद्रनील भाऊ नाईक, वरच बरोबर बाबूसिंग महाराज आणि तुषार राठोड येंदुरो आपणे जालना जिल्हा वडीती एक भव्य दिव्य असो सत्कार रकाडेरो कार्यक्रम येच ठिकाणे आपणेन ठरायेर छ। तो वो हिशोबेती सेन सेर वडीती हाव छ काई, हाव हेणू तो सेन ऊपर हात करताणी सेवालाल महाराजेर गजर करेरो। वरच बरोबर लारेर 7 वर्षेती नित्य नेमेप्रमाणे आता जगदीश्वर महाराजेर आशीर्वादेती आणि वंदूर प्रवचन आपण 7 वर्षेती लेरेचा। वरच सातोसात काई का हेनी पण ये भागेरो, ये तीर्थक्षेत्रेरो आपणो विकास हेगोच। कालेनच जे आतेरो जालना जिल्हारो लोकसभारो खासदार छ कल्याण काळे, ऊ 25 लाख रुपया आता सभागृह सारू डिक्लेअर करन गोच आणि DPDC माईती 25 लाख रुपया मध्ये प्रयत्न करू चुक लागो, हानू 50 लाख रुपया उदय वाळोच। वरच सातोसात आपण आता 3 एकर जागा लेमेलेचा, आजी 2.5 एकर जागा लेरो आपणो ध्येय छ, उद्देश छ। आणि एक मोठो भव्य दिव्य आता एक दवाखानो रिये, एक मंगल कार्यालय रिये, व्यायामशाळा रिये, एखादी शाळा रिये, असो आपण सुरुवातीनच संकल्प किदेचा आणि बापूर आशीर्वादेती, सेवाभायार आशीर्वादेती ऊ संकल्प पूर्ण हेन जारोच। योग असो छ की पर्यटन मंत्रीच इंद्रनील भाऊ नाईक छ। ऊ पिसा देरो अधिकार शासने वडीती वोन छ आणि ऊच आता आरो छ। वरच बरोबर आपण पालकमंत्री महोदया पंकजा ताईन बी आता आमंत्रित कररे छा। तो वो टाइमेन हमारा असो संकल्प छ की एकच वणा आपण 5 ते 7 कोटी रुपया ये तीर्थक्षेत्रेर विकासे सारू सरकारे कनती मागणी करणू आणि ये तीर्थक्षेत्रेर एक वणा विकास करनाकणू। एक वणा विकास हेगो तो ये परिसरेर एकही वाया प्रत्येक गोर भाईर तांडेम न लागता ये आता सेवाभायार आशीर्वादेती आणि वोर छत्रछाया माई वाया लागणू आणि तीर्थक्षेत्रेन बी दी पिसार कमाई होणू। वो उद्देशेती आता विकास करेरो संकल्प आपण सेहेन लेरेचा, म एकलो कोनी। म तमार आशीर्वादेतीच आंग जारो छू। तो ये जे छ तो 14, 15, 16 आणि 17 ये तीन दन आपण सत्संगेर कार्यक्रम रखाडरेचा। ये, हा? किंवा 14, 15, 16 ये तीन दन आपण रखाड्याचा। तो से लोकून परिसरे माई आतेतीच म निमंत्रण दूचू। आपणे आपणे तांडे माईती तीन दन से काम धंदा छोडताणी आता सत्संगेर कार्यक्रमेन रेर छ। ओर सारू म आजच बापून बी निमंत्रित करू छू की शेवटेर दन वो ये कार्यक्रमेन एक दन तरी हमनेन देणू आणि हमनेन आशीर्वाद वो टाइमेन बी देणू। 14 तारीखेन होळीर कार्यक्रम बी ये जे काही जवळपास 30-40 तांडेर लोक छ कने पासेर, तो होळीर कार्यक्रम बी आपण आताच रखाड्या, होळी आताच रम्या आणि आबेर होळी बिगर दारू पाणीर, बिगर बोटी पाणीर कर्या, हाई म तमने विनंती करू छू। सेवालाल महाराजेर आशीर्वाद आपणे बरोबर छच, तो सेन विनंती छ, सेन विनंती छ, म सेज तो येर बाद बापू बोलेवाळो छ, मान्यवर खासदार साहेब आता आमेलो छ, उंदूर बी आपणेन दी शब्द सांभळेर छ। आणि विकास काही आपण पक्ष निधी किंवा आपण जमा करताणी ये परिसरेरो किंवा तीर्थक्षेत्र विकास कोनी आळो, आपणो हक्क छ, अधिकार छ। जसो पोहरादेवी माई 1500-1600 कोटी रुपया खर्च करताणी विकास चालू छ, वोच धरती पर नानक्या मोटो का हेनी, आतो मिनी पोहरादेवी आपणेन करेर छ, हाई संकल्प आपण ला। आणि येर बाद बापू बोले। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल, जय जगदंबा, जय जगदंबा, जय तपेसरी रामराव महाराज की, तपेसरी रामराव महाराज की, जगदीश नंद महाराज की। सेना पडेना बाल अविनाश भ्यारो खूप दनेती तळतळ छ, कळकळ छ। अन म थोडकेच बाते माईती बोलेवाळो छू। आज आपण सेन संकल्प जर छोडेर वेणू, पहिले संकल्प छोडू लागिय। संकल्प म्हणजे काई, कसे करता? जना तमेन आबाल अविनाश भिया के लागो की तमार मनेम जाई सेन ऊंचा हात करो। मारी याडी, भेना, माय, बाप सब तम ऊंचा हात कर लिदे। ऊंचा हात करेती भाग कोनी। ऊंचा हात करेती काई वेवाळो कोनी। आज आपणे ये जागे पर आठवो वर्ष आणि आता कमीम कमी 42 तांडारो नाम छ। तमेन पामले टेम सेन मालम हेणू, कोई दिने न दिने तरी वरुनो नामेरो खंडन किदे कोनी हम। जना आज 25 गाम छ, 40 गामेर नाम हम पुकारिया। करा बापू केरो जको ध्यानेम रकाडा। जना जेर जेर गामेर जेर जेर हामी लेताणी जर ई तीन दनेरो सत्संगेरो कार्यक्रम जर घडायेर वेणू, तो आपणे समाजे कंती घडच। बाकीर लोकू कंती घडेनी। दुसर वात, जना आपणे समाजेर लोकून कोई आय देते ते कोनी, आज ते आपणा मंत्री बणारे ते कोनी। जना गोरमाटी पुरे झटे छा। बाबूसिंग महाराज वत जातानी झटे, पौराळ उमरीवाळ झटे, कैक नेता पुढारी आपणे माईर झटे, वरून मंत्री पद ये पेले संधी दुई दी गोरमाटीन मळी छ। आणि वनूर जर सहभागी लेतानी जर कार्यक्रम आपण करिया, हाईच कोनी। आबाल केरे छा, अविनाश भाऊ केरो, येती परे बी वे सकिय, पण गट रकाणू लागिय। हमारी याडी भेनेन सुगड सूचना छ। तमेन ये कार्यक्रमेन आपण आता जर विकास करेर वेणू ये पौरा, ये लालदेव फाटारो, आंगेर साल जको पामले टेम एक ध्यान रकाडो। ये पर काई आये जको। आंगेर साल ये जागा पर लालदेव फाटा सेवा गड वेवाळो छ। आंगेरे साल ये जागा पर लालदेव फाटा सेवा गडेर नामेती देशो देश पामलेट जायवाळ छ। अन हमेन एक विनंती, तमार सेर विनंती करतानी, फक्त जो हात ऊपर वटायचो, प्रत्येक गामेन हमेन काई जास्त लागेनी अपेक्षा। लक्षेम रकाडो, जास्त अपेक्षा छेनी। फक्त घरपट्टी बंदे तांडा 100 रुपया दो। ज्यादा दो मत, 100 रुपया दो। मारी याडी भेनेन, मारे माय बापेन केरो छू, कार्यक्रम का कोनी हुआ? 100 रुपयाती कोटी रुपया जमा होचे संस्थाम। कालेन जोग महाराजेरो सप्ताह वेगो, कोटीती रुपया दिने। एक एक एकरेवाळेन हजारेती लगाय, 10 एकरेवाळेन 10,000ती लगाय। गोरमाटी कन घरे घरेम काई 100 रुपया कोनी मळ? ज्यादा तकलीफ केनी देर छे, तकलीफ लेर छे। एके तांडे माईती 100 रुपयाती किदे, तो एक तांडो 50,000 रुपया वे सकच, एके तांडेम लाख रुपया वे सकच। लेवाळेन देवाळेन तकलीफ छेनी, अन तीन दन ई भगवान आन बेटो। ये भगवाने करता सारी परांती फरेवाळो, पगेती सारी देशेम फरतानी, सारी देश घडातानी, अन ये जागा पेले सुरताज के दिन तो महाराज, तम लक्षेम रकाडो के लागो, म पेलोच भोग लगारो जन पहिलेच पगेती गो जन, की ये जागा पर म तो आयेच वाळो छू, हानू कोनी समजन चालेच मत, पण एकदम क्षेत्र वेजाळोस। ये भगवानेर मुंडे माईती ये सेवा छाच। जन केरे मेलेच, संत कृपा झाली, इमारते फळाली। संतेर कृपाती काई वे सकच। तमार मायबाप हो, अतरा बोलतानी म आत थामेवाळो छू। जय सेवालाल, जय सेवालाल। एक टीम, हा, जो टीम से।